अरे भाई, एक ढोल है मारवाड़ रो, थोड़ो स्लो वाके है तो वो संभळाओ रो। हाँ। ढोलो राजा हतो, वो कहते बंदी जे गयो, काबू થઈ गयो रो। पछे वो तो पछो आयो, के डागे कोनी आयो, को डागो एक हतो, वो ने कहे, मने भाई के मने म्याळ मुलक पुगाईस, तो के हाँ पुगाईस रो। तो कहे मने अचरज, तो के हाँ। पछे वो डागे ते चढ़े न वो तो दौड़्यो, आयो आपरे गां, गां आयो जदे मारवल ने समी डिठा दे न जदे डागे डाण दे न काबू करे न आप छड़े न भुओ गयो जी मारवल ने तेड़े न घरे। घरे गयो, 3 दी परा थिया, वो ने डागे वाली बात बिसरी गई। जदे पछे डागे एक आदमी ने कहे के तू जा यार, म्याळ संदेश ढोले ने दे। तो के मने 3 दी थिया बदे फिटो करे, मैं तो तेरे गुण कर्यो तो। तो के संभळा, तो के संदेश आई जे के काळे मथे रो मानसियो, धोळे मथे रो ऊंट, बे गुणा से गुण कर्यो, जदे ताणे बधो ठूंठ। जदे वो जा कहे ने ढोलो पछे दौड़तो आयो ने आने माफी बीजी मांगिया ते आने डाण छोड़े।